अरे भाई, तोर 10वीं में कतका परसेंट बनिस यार? मोर तो 99.9% बने गा। त भाई, 11वीं में का सब्जेक्ट ले के प्लान में हस यार? टॉप करेंव गा, मैथ्स लूँ, छोटे मोटे सब्जेक्ट नहीं लूँ। तैं गणित में पास हो जाबे यार? तोला लगथे कि तैं गणित पास कर लेबे? गणित उड़ित नहीं लूँ भाई, मैथ्स लूँ, मैथ्स। चल ठीक, त मैथ्स लेबे, बढ़िया बात है। वैसे मैथ्स में का खास बात है भाई? मैथ्स वाला सवाल देखन भाई, मैं मोर हाथ एकदम फर्राटेदार चले लगथे, आपे आप हल हो लगथे। तोर का सपना है भाई, का बनना चाहत हस तैं हा? मैं तो कलेक्टर बनूँ भाई, टाहलू तो कहिथे ना कलेक्टर। बन जाबे तैं हा कलेक्टर, हांका पारने वाला टाहलू। वेल डन। जब से साले 10वीं क्लास में हमला जनरल पेपर मिले है, हमर तो कोई इज्जत नहीं साले ले। हमर जब कोई टॉयलेट वॉयलेट तो होही, तेकर से हमन 98, 99% लाए यार। टॉयलेट नहीं बे, टैलेंट बोलथे, टैलेंट। तोहू लेके नहीं आवत ना, पूछ तैं मोर से क्वेश्चन, पूछ, पूछ तैं, कैसे जवाब नहीं लगे बे, ले भाई। नहीं तो पूछ ले भाई, तो लेके नहीं आवत ना। मैं 10वीं में 98% लाए, तो पूछ बे। ले तबे बता बे, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कोन हरे? अमलेश नागेश तो भाई। अउ बाप रे। गलत बोले का भाई? हैं? मतलब अमलेश नागेश नो का मुख्यमंत्री? नहीं बोले भाई तैं, मोरे सवाल गलत हे मोरे। मतलब है तोर अतका खूबसूरत हो के जब तैं मोला अउ मोर दोस्त ला नहीं पटा सके। चल, शकल देखे तो शकल दिखा तो थोड़ा। आप सभी मित्रों को मेरा तहे दिल से धन्यवाद। आज हमारे यूट्यूब चैनल में 1000 से ऊपर सब्सक्राइबर हो गए हैं। ये सब आप लोगों की लाइक और व्यूज़ का कमाल है। आपका यही दया दुआ हमारे चैनल पर बनाए रखना।